ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनो आज के प्रमुख समाचार। देश भर म आज ले मनाए जात हे राष्ट्रीय पोषण माह। केंद्रीय महिला अउ बाल विकास मंत्री ह गुजरात ले पोषण माह के करही शुभारंभ। उहें, आज ले 8 सितंबर तक देश भर म साक्षरता सप्ताह के घलो होवत हे आयोजन। जांजगीर चांपा जिला के बोंगापार गांव म कांग्रेस नेता पंचराम यादव ह अपन गोसइन अउ दू झिन लइका संग जहर पी के आत्महत्या कर ले हे। अउ छत्तीसगढ़ के लोक परब पोरा तिहार ला प्रदेश भर म काली पारंपरिक उत्साह संग मनाए जाही। अब समाचार विस्तार ले। देश भर म आज ले राष्ट्रीय पोषण माह मनाए जात हे। केंद्रीय महिला अउ बाल विकास मंत्री अन्नपूर्णा देवी ह गुजरात के गांधीनगर ले पोषण माह के शुभारंभ करही। ए मउका म ओमन नान्हे अउ बाढ़े लइका मन के सुग्घर स्वास्थ्य तय करे के संगे रहे बसे के ढंग ऊपर ध्यान केंद्रित करके कुपोषण के समस्या ले निजात पाए ऊपर जोर दीन। ए ह सातवां राष्ट्रीय पोषण माह एनीमिया, विकास निगरानी, पूरक आहार, पोषण भी पढ़ाई भी, सुग्घर शासन बर टेक्नोलॉजी अउ एक पेड़ मां के नाम ए अभियान ऊपर केंद्रित रही। राष्ट्रीय शिक्षा नीति के तहत लागू करे गे उल्लास नवभारत साक्षरता कार्यक्रम बर लोगन मन ला जागरूक करे के उद्देश्य ले आज ले 8 सितंबर तक देश भर म साक्षरता सप्ताह के आयोजन करे जात हे। ए दौरान शिक्षा अउ साक्षरता ऊपर केंद्रित कई ठिन कार्यक्रम राखे जाही। उहें, एखर आखिरी दिन 8 सितंबर के अंतर्राष्ट्रीय साक्षरता दिवस के रूप म मनाए जाही। स्कूल शिक्षा विभाग के सचिव सिद्धार्थ कोमल सिंह परदेसी ह बतइन कि साक्षरता सप्ताह के दौरान जिला, ब्लॉक, नगरीय क्षेत्र अउ ग्राम पंचायत के संगे संग प्रदेश के शैक्षणिक संस्था मन म अब्बड़ अकन कार्यक्रम राखे जाही। भारतीय जनता पार्टी के सदस्यता अभियान काली 2 सितंबर ले शुरू होही। उहें, छत्तीसगढ़ म ए अभियान ल 3 सितंबर ले चलाए जाही। भाजपा ह एखर बर तैयारी शुरू कर दे हे। सदस्यता अभियान ल लेके काली प्रदेश के सबो पांचों संभाग मन म संभाग स्तरीय बइठका राखे गिस। ए बइठका म पार्टी के क्षेत्रीय संगठन महामंत्री अजय जामवाल, प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव, प्रदेश संगठन महामंत्री पवन साय, सदस्यता अभियान के प्रदेश संयोजक अनुराग सिंह देव अउ प्रदेश महामंत्री संजय श्रीवास्तव समेत भाजपा के वरिष्ठ पदाधिकारी अउ जनप्रतिनिधि मन ह कार्यकर्ता मन ले ए अभियान ला सफल बनाए के आह्वान करीन। बइठका म बताए गे हे कि भाजपा के राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा ह 2 सितंबर के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ला अउ भाजपा प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव ह 3 सितंबर के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ला सबले पहली सदस्यता देवा के ए अभियान के शुरुआत करही। बइठका म क्षेत्रीय संगठन महामंत्री अजय जामवाल ह किहिन कि भाजपा के विस्तार अउ मजबूती खातिर जादा ले जादा सदस्य बनाए जाही। ओमन बतइन कि पार्टी के सबो जिला, मंडल, मोर्चा अउ प्रकोष्ठ मन ला सदस्यता के राखे गे लक्ष्य ला पूरा करे बर केहे गे हे। उहें, प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव ह किहिन कि छत्तीसगढ़ म बीते 8-9 महीना म राज्य सरकार ह जउन काम करे हे, ओला लोगन मन ले बता के ओमन ला पार्टी ले जोड़े जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय काली बिलासपुर म होय उद्योग संघ के स्वर्ण जयंती समारोह म शामिल होइन। ए मौका म ओमन किहिन कि छत्तीसगढ़ के कारखाना मन इहां के विकास अउ अर्थव्यवस्था के इंजन हरय। ए दौरान मुख्यमंत्री ह उद्योग ले जुड़े समस्या मन ला दुरिहाए बर आश्वासन दीन। श्री साय ह बतइन कि अवइया 1 नवंबर के छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस के मौका म राज्य के विजन डॉक्यूमेंट संग नवा उद्योग घलो लॉन्च करे जाही। प्रदेश म नारी परानी मन संग होवत आपराधिक घटना अउ उंखर मन के सुरक्षा ल लेके कांग्रेस ह 3 सितंबर के प्रदेश के सबो जिला मन म प्रदर्शन करही। एखर पहली प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह आज रईपुर म एक ठिन पत्रकार वार्ता राख के कई ठिन घटना बारे म जिक्र करत राज्य सरकार ले आरोपी मन के खिलाफ कड़ा कार्रवाई करे के मांग करिन। श्री बैज ह रईपुर म एक झिन माईलोगिन अउ दुरूग म 4 बछर के एक झिन नोनी संग होय दुष्कर्म के मामला म पुलिस ऊपर आरोपी ला बचाए के आरोप लगाए हे। एती भारतीय राष्ट्रीय छात्र संगठन, एनएसयूआई, के कार्यकर्ता मन प्रदेश म दुष्कर्म के घटना अउ बाढ़त अपराध के विरोध म काली संझा बेरा मशाल रैली निकाले रिहीन। जांजगीर चांपा जिला के बोंगापार गांव म कांग्रेस नेता पंचराम यादव ह अपन गोसइन अउ दू झिन लइका संग जहर पी के आत्महत्या कर ले हे। मिले जानकारी मुताबिक, परिवार के सबो सदस्य मन बीते 30 अगस्त के घर म बाहिर ले तारा लगा के जहर खा ले रिहीन। फेर सबो झिन मन ल उपचार बर बिलासपुर लाए गे रिहिस हे। ए दौरान तीनों झिन के मौत होगे। पुलिस ह ए मामला के जांच म जुट गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर, ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार डहार। राष्ट्रीय अन्वेषण अभिकरण, एनआईए, ह गरियाबंद जिला म 2023 के विधानसभा चुनाव के दौरान होए आईईडी विस्फोट मामला म काली कई जगह म जांच करिस। एजेंसी ह आधिकारिक तौर म बतइस कि ए विस्फोट ल माओवादी डहार ले करे गे रिहिस। एनआईए के बयान म केहे गे हे कि हमला म आईटीबीपी के एक झिन हेड कांस्टेबल शहीद हो गे रिहिस। रायगढ़ कलेक्टर कार्तिकेया गोयल अउ पुलिस अधीक्षक दिव्यांग पटेल ह राज्यपाल रमेन डेका अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले आज मुलाकात करके रायगढ़ म होवइया 39वां चक्रधर समारोह म आए बर नेवता दीन। इहां बता दन कि अवइया 7 ले 16 सितंबर तक रायगढ़ के रामलीला मैदान म चक्रधर समारोह राखे जाही। एखर उद्घाटन बेरा म पद्मश्री हेमा मालिनी नृत्य नाटिका राधा रास बिहारी के प्रस्तुति देही अउ समापन समारोह म डॉक्टर कुमार विश्वास ह कविता पाठ करही। समारोह के दौरान देश भर ले अवइया नामी कलाकार मन घलो अपन प्रस्तुति देखाही। वित्त मंत्री ओपी चौधरी ह काली नवा रईपुर स्थित आईटीएम यूनिवर्सिटी म एक ठिन निजी संस्था के सहयोग ले स्थापित आईटीएम ड्रोन ट्रेनिंग अकादमी के उद्घाटन करिन। ओमन किहिन कि आईटीएम ड्रोन ट्रेनिंग अकादमी ह छत्तीसगढ़ के पहला अकादमी होही, जिहां 7 दिन के ट्रेनिंग बाद ड्रोन दीदी अउ ड्रोन पायलट तैयार होही। एमन ला डीजीसीए सर्टिफाइड पायलट कहे जाही। रईपुर पुलिस डहार ले चलाए जावत निजात अभियान ले अब बॉलीवुड अउ छॉलीवुड के बड़ झन नामी हस्ती मन घलो जुड़ गे हें। ए फिल्मी हस्ती मन वीडियो के माध्यम ले जवान लइका मन ला नशा पानी ले दुरिहा रहे के अपील करे हें। बॉलीवुड हस्ती मन म आशुतोष राणा, आदित्य पंचोली, अदा शर्मा, प्रभुदेवा अउ अरबाज खान समेत कई झिन नामी कलाकार शामिल हे। उहें, ए बारे म छत्तीसगढ़ के विधायक अउ फिल्मी कलाकार अनुज शर्मा के संगे प्रकाश अवस्थी, राकेश शर्मा, मोना सेन, लोक गायिका ममता चंद्राकर, तीजन बाई समेत कई झिन कलाकार मन घलो वीडियो संदेश जारी करे हें। गांजा तस्कर मन ला सहायता दे के आरोप म सक्ती जिला के कांस्टेबल किशोर साहू ला पुलिस के गिरफ्तार करे बाद एसपी अंकिता शर्मा ह सस्पेंड कर दे हे। उहें, मानपुर के तहसीलदार संध्या नामदेव ला ट्रैक्टर ड्राइवर ला पीटे के आरोप म सस्पेंड करे गे हे। छत्तीसगढ़ के लोक परब पोरा तिहार काली प्रदेश भर म पारंपरिक उत्साह संग मनाए जाही। पोरा तिहार ह खेतीबाड़ी म पशुधन के महत्तम ल बताने वाला परब हरे। ए तिहार म किसान मन अपन नांगर बइला मन के पूजा पाठ करके अच्छा फसल होवय कहिके कामना करथें। एखर संगे बइला दौड़ घलो राखे जथे। उहें, गांव गंवई म तीजा बर मइके आए बहिनी अउ बेटी मन पोरा पटक के परिवार ल आशीष देथें। ए मौका म राजधानी रईपुर म घलो जगह-जगह चुकी पोरा अउ नंदिया बइला बाजार म मिलत हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान बीजापुर जिला म एक दू जगह म जोरदरहा बरसा होए के चेतावनी दे हे। उहें, दंतेवाड़ा, सुकमा अउ नारायणपुर जिला म घलो एक दू जगह म गरजई चमकई के संगे पानी गिर सकत हे। रईपुर के सिविल लाइन पुलिस ह प्रतिबंधित मादक पदार्थ अफीम के संग पंजाब के रहवइया एक झिन अंतर्राज्यीय आरोपी ला गिरफ्तार करे हे। एखर तीर ले 2 किलो ले जादा अफीम बरामद करे गे हे। एखर कीमत करीबन 32 लाख रुपया बताए गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। देश भर म आज ले मनाए जात हे राष्ट्रीय पोषण माह। केंद्रीय महिला अउ बाल विकास मंत्री ह गुजरात ले पोषण माह के करही शुभारंभ। उहें, आज ले 8 सितंबर तक देश भर म साक्षरता सप्ताह के घलो होवत हे आयोजन। जांजगीर चांपा जिला के बोंगापार गांव म कांग्रेस नेता पंचराम यादव ह अपन गोसइन अउ दू झिन लइका संग जहर पी के आत्महत्या कर ले हे। अउ छत्तीसगढ़ के लोक परब पोरा तिहार ला प्रदेश भर म काली पारंपरिक उत्साह संग मनाए जाही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।